साले ले में कोनो नहीं दिखत हे, मेर कैसे रे? ए छोटू, आ तो भाई, आ तो रे। हाँ, आत हँव भाई, आत हँव, आत हँव। का हो गे भाई? सुन ना भाई, चल ना गिल्ली खेलबो यार। चल ना तो यार, चल ना। चलो। चल। देखबे रे, मैं एके बार मा उड़वाहूँ। मोर नहीं जाए एक बार मा, तोर कहाँ जाही बे? देखबे कैसे नहीं जाही एक पेच में, देखा। चल ना, देखत हँव। देखबे। चल ना, देखत हँव। कैसे बे? अरे भाई, सुन ना। सुना ना भाई। गिल्ली खेलत कैसे लगथे यार? बहुत खेलत तो हवय। बहुत टाइम हो गे साले, बोर लगत हे जाने। हाँ। महूँ एक चांस मार के आऊँ का? दूनों दिन गप मारे, आओ के जावे थे तब ले यार। अरे बैठे बैठे बहुत टाइम हो गे यार, तो एक झन महूँ चांस मार लेता हूँ किसमें, जान। हाँ, मला तो एक चांस भाई, बुरा मत मानबे, इही मेर बैठे रही। मला तो मार के खेलना रे। अरे आप ना रे, देख तो रे, महूँ बहुत बड़े खिलाड़ी रहे रे, एक घम उड़वाहूँ देखबे। ले, ले, जा, जा, जा भाई, ले। तोर मने से जा भाई, जा, जा, ठीक है, जा। यही मेर बैठ, मैं बैठे, जा, देखा तो बैठे, जा। हाँ। चांस देबे का रे? चल ना एक बार आऊ दे। अरे का खेलत हा भाई? ए, गिल्ली खेलत हन भैया। नहीं देखत हस गा, का अरे, खेलत हन तेन? अरे गिल्ली, अरे भाई महूँ बहुत शौकीन हँव यार, ये गिल्ली के बहुत बचपन में खेले हँव, एक बार महूँ ल मौका देता यार। अरे त कभू खेले हस गिल्ली? बहुत खेले हँव भाई बचपन में यार। अब मोला तुमन ला देखे हँव ना, हाँ। तो बहुत शौक लगिस हे जाने। हाँ। बहुत खेले हँव गिल्ली। एक बार महूँ ल दे देते भाई। अरे नहीं, जा बैठ, एक चांस दे दे भाई, एक चांस यार। देख का होही। अरे चल मार के तो देख पहले, चल। देखबे माँ कसम। जान ना, चल, चल देख। एक बार म नहीं उड़ाय ना, हाँ, चल, ठीक, चल। त कहिबे। तब वो अपन सूरत ना देखे है। सूरत के बात नहीं है भाई, बहुत बड़े खिलाड़ी रहे मैं। कभू खेले हस गिल्ली साले चोर? पूरा इसी तैसी।